अहम ख़बर आहे बहराम वेझो कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान ऐं नारी क़त्ल थी विया। ॻोठ ग़ुलाम रसूल मक्सी में जवाबदार वहीद मक्सी पिस्टल जा फायर करे पंहिंजी भेण पीराणी मक्सी ऐं नौजवान मिठल चांडियो खे क़त्ल कयो आहे। हिकु भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे बहराम वेझो कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान ऐं नारी खे क़त्ल कयो वियो आहे। ॻोठ ग़ुलाम रसूल मक्सी में जवाबदार वहीद मक्सी पिस्टल जा फायर करे पंहिंजी भेण पीराणी मक्सी ऐं नौजवान मिठल चांडियो खे क़त्ल कयो। हिकु भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे बहराम वेझो कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान ऐं नारी खे क़त्ल कयो वियो आहे। बहराम वेझो कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान ऐं नारी खे क़त्ल कयो वियो आहे। ॻोठ ग़ुलाम रसूल मक्सी में जवाबदार वहीद मक्सी पिस्टल जा फायर करे पंहिंजी भेण पीराणी मक्सी ऐं नौजवान मिठल चांडियो खे क़त्ल कयो आहे। अहम ख़बर आहे बहराम खां कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान नारी क़त्ल थी विया आहिनि। ॻोठ ग़ुलाम रसूल मक्सी में जवाबदार वहीद मक्सी पिस्टल जा फायर करे पंहिंजी भेण पीराणी मक्सी ऐं नौजवान मिठल चांडियो खे क़त्ल कयो आहे। बहराम वेझो कारें जे इल्ज़ाम हेठि नौजवान ऐं नारी क़त्ल थी विया। इन हवाले सां लाइन ते मौजूद आहे अमीर अली सीलरो। जी अमीर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु तव्हांखे असां ॿुधाईंदा हलूं। मीरो खान थाणे जी हद में कारण इल्ज़ाम हेठि ॿिटो क़त्ल थियो आहे। ॻोठ ग़ुलाम अली मक्सी में जवाबदार वहीद मक्सी मुबीना पिस्टल जा फायर करे नौजवान मिठल चांडियो ऐं पंहिंजी नौजवान भेण पीराणी मक्सी खे क़त्ल करे छॾियो आहे। पीराणी मक्सी बनी ते गाह करण लाइ वई हुई, जिते जवाबदार मुबीना कारण इल्ज़ाम हणी ॿिन्ही क़त्ल कयो आहे। मीरो खान पुलिस। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी अमीर अली। अपडेट